श्रीमद्भागवतम् अद चतुर्थस्कन्ध अद विंशोऽध्यायः 21 श्लोकम्। स आदिराजो रचिताञ्जलिर्हरिं विलोकितं नाशकदस्रुलोचनः न किञ्जनोवाच स बाष्पविक्लवो कृतोपकुक्याम् उमधातवस्थितः अदावमृज्या सुकला विलोकयन् नृप्तदृक्गोचरमागपूरुषम् पदा स्पृशन्तं क्षितिमंश उन्नते विन्यस्तहस्ताग्र मुरङ्गविद्विषक मृदुरुवाच वरान् विबोध्वत्तपरेदेश्वरात् कुतः कथं वृणीते गुणविक्रियात्मनाम् येनारघानामपि सन्ति देहिनां तानि स कैवल्यपते वृणेन च न कामयेनादतप्यकं क्वचिन्न यत्र युष्मच्चरणाबुजाशवः महत्तमान्धर्हृदयान्मुखच्युतो विदस्त्वकर्णायुधमेष मे वरग स उत्तमश्लोकमकण्मुखच्युतो भवत्पदाम्बोजसुधागनानिल स्मृतिं पुनः विस्मृत तत्त्ववर्त्मनां योगिनां नो विदरत्यलं वरैः यशशिवं शुश्रव आद्यशङ्गमे यदृच्छया सोपशृणोति ते सकृत् कथं कुलज्ञो विरमेद्विना पशुं सीर्यत्प्रभवव्रे गुणसङ्ग्रहेच्छया अदा भजेद्वा किल पुरुषोत्तमं गुणालयं पद्मकरे बलालसक अभ्यावयोरेकपदि स्मृतो कलिः न स्यात्कृत तच्चरणैर्गता न योगो जगज्जनन्यां जगदीश वैससं स्यादेव यत्कर्मणि न समीहितं करोषि बल्बद्रोदीनवत्सल स्वयेव धिष्ण्ये विरदश्च किं दया भजन् यदत्वामदयेव साधवोऽभ्युतस्तमाया गुणविभ्रमोदयम् भवत्पदानुस्मरणादृते सतां निमित्तमन्यद्भगवन्न विद्महे मन्ये गिरं ते जगता विमोहिनीं वरं वृष्णीस्वेदि भजन्तमातयत् वाचानुदन्त्या यदि ते जनोषितः कथं पुनः कर्म करोति मोहितः तन्माययाद्धा जनयीश खण्डितो यदन्यदास्तास्त हृदातमनो बुधः यदा चरेद् बालकितं पिता स्वयं तदा त्वे मा वार्गशिन समीहितम् मैत्री उवाच इत्यादिराज्येन नुदस्स विश्वदृक् तमागराजन्मयि भक्तिरस्तु ते तिष्ठे दृशीति मयि ते कृतायया मायामतीयां दरति स्म दुष्ट्यजाम् तत्त्वं गुरु मया आदिष्टम् अभ्रमत्त प्रजापते मदादेशकरो लोक सर्वत्राप्नोति शोभनम् मैत्री उवाच इति वै यस्य राजर्षे प्रतिनन्द्यात तवत्पजग भूजितो अनुगृहीत्वैनं गन्तुं चक्रे च्युतो मतिं देवर्षि पितृगन्धर्व सिद्धचानरबण्णकाः किन्नर अप्सरसो मर्त्या तथा भूतान्यनेकेशक यज्ञेश्वर दिया राज्ञा विग्विन्दाञ्जलिभक्तितः समाजिताययु सर्वे वैकुण्ठानुगदास्ततः भगवानपि राजर्षे शोभाध्यायस्य चाच्युतः हरन्निव मनोमुष्य स्वधाम प्रत्यबध्यत अदृष्टाय नमस्कृत्य नृभर्षन् दर्शिरात्मने अव्यक्ताय च देवानां देवाय स्वपुरं ययो। इति श्रीमद्भागवत महापुराणे चतुर्थस्कन्धे विंशोऽध्यायः। श्रीहरये नमः श्रीहरये नमः श्रीहरये नमः। गोपिका जीवनस्मरणं गोविन्द गोविन्द। सद्गुरुनाथ महाराज की जय।